दोनू पाटके बीच में साबित बचन। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। पवन सुत हनुमान महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। सद्गुरु रामदेव बाबा की जय। काही नंदी जावच पाणी काटा भरपूर, काही नंदी जावच दोरी काटा भरपूर. यमुना तीरी दोई काटा फुल भरन पाणी वेरो छ। असो योगी जान बेटो रे पर। अरे एवढी सारी गवळणे मथुरा माई। अरुण महाराज डिग्रिया। आणि वो परले काटेन जातानी येन भोजन द्यायचं करन कृष्ण भगवानेर आदेश अनुसार पाच पकवान 36 भोगन म्हणजे एकदम करेक्ट सहस्र अन्न तयार किती, सहस्र अन्न तयार। आणि आता तयार करेल वाटे मग वो परमात्मान केलागी, कृष्ण भगवान, आम्ही योगी करता लेजारी छा ऋषी सारू भोजन। वा, वा, वा। पण नंदी भरी जे माई हमने पार लंगतो आहे, पार लंगतो। अरे नंदी भरी। मारो नाम लेलो पाणी वत हट जाए दूर, मारो नाम लेलो वत पाणी हट जाए दूर। ए छोरा। काय केलागो? हा। कृष्ण भगवान। वा, वा, वा। 16 सहस्र नारी। भोगन ब्रह्मचारी। भोगुनी ब्रह्मचारी नाम केलो गेलो, पाणी दोई जोडी वे जाय माता हो। हा, हा। तम वरती परत चली जाय, करन गवळणेन के दिनो, गवळणेन ना। काटेत जर हुबर गिनवर नामेती केलागी। वा, वा, वा। वो गंगा मैयाना दर्शन किदी। हा। की कृष्ण 16 सहस्र नारी भोगुनी ब्रह्मचारी करागो। पाणी दोई दिवडी कोण सारी गवळणे माईन जाताणी न परले काटे भोगती पाणी पाणी लागो। वा। पाणी पाणी। पाणी पाणी वे। दुर्वास मुनी बेटो तो वाट देखाना दूर, दुर्वास। आहा। मुनी बेटो तो वाट देखताणी दूर काळे। बोलिया। आहा। चले की पर। हा। योगी बेटो वेरोच। हाव। लेजान पुरी वेताणी ताटू पकवान वरून देताणी न जसो सनकायो। आयो, आयो। 100 खंडी अन्न खालदो, 100 खंडी। कतरा? 100 खंडी। 100 खंडी अन्न खालदो न खायर बादेर माय होटो फरी गवळणे जशी वनून कच। हा, हा। 60 खंडी, 60। हा, आव जाव, पलटी, बरोबर। हा, बरोबर, महाराज, बरोबर। 16 सहस्र नारी भोगुनी कृष्ण ब्रह्मचारी, 60 खंडी अन्न। हा, हा। 60 खंडी अन्न खालदो। वा, वा, वा। आणि खायर बादेम कच यातेन जाव कलागो बाई, उपच उजी पाणी जूर जूर चालरो। हा। शेवट उपवासी ना, वा, वा। उपवासी रे को एक तत्वज्ञानेर वात छ सज्जन, आप काई आज दूजोपणो, एकमेकेन वैरपणो, एकदम माहिती खुल्लेआम मळती चाले, खुल्लेआम मळती। साठापान हुबरगी पाणी वेवरच। हा, हा। फोटो जान ऋषीन कच बाबा। वा, वा, वा। पाणी चालरो झाम पर कुजावा। वा। म्हणून एवढी ती कृष्ण भगवान जसो शिकायो। शिकायो। वसो दुर्वास मुनी केलागो। हा। जाव केलागो। वा, वा। काटे उबर जाव। हा। गंगा मैयान केदो। वा, वा। 60 खंडी अन्न खाताणी ना। हा। दुर्वास मुनी उपवासी रेगो, उपवासी। असे अनुभवी लोक वेवेन वेवेन चले गे। हा, हा। नाम केते बरोबर पाणी हाडगो, गवळणे ओनूर ओनूर जागे पावगी। वा, वा। म्हणजे एक से बढ़कर एक संत छ जू गायक बी एक से बढ़कर एक रच। छ, छ। कती मती तरी पेच छ आपणे गामेम छेनी, आपणे गामेम म्हणजे आपणे जिल्हामा। हा। औरंगाबाद तालुका जिल्हा ते आपणे इलाकामा। हा, हा। मराठवाडा। वा। इतर बघ काई कच ओवडी ओनूर चालच, चलबचल, चलबचल, ओरो सिग्गो झामारे एक महाराज मत जावळो छु म मंगळवारी। हा, आता भजन बोलेरो पब्लिक एम धासेरो। हा, परमेदन जावळो छु म वत चिचखेडच। हा। हुरी करता। हो। ते छोड दिनो, येन काई केरेचा? वा। नारदेर गादी। नारदेर। येनच केरेचा आपण, खोटो बोलेन छेनी बेटा। पण नारद लढाई लगार कामे तो नी ओरो। ओर कर्तव्य वेत्तो वात खर्च। ओर तो गादी तम छो। पब्लिक माईक काढन जायती भजन वच काई एकदा वर गादीरो संरक्षणे प्रति बाजू जर वेगो। वा, वा, वा। दुबारा फक्त गादीत कोनी आ जावो, भजन अन पूजन बाजू रेवाळो, पण वत खंडन कर देन, पछ आपणे भजन सुरुवात करेरो, सुरुवात। ए परती, हा। दुर्वास मुनी 60 खंडी अन्न खाताणी उपवासी। हा। एकच कोनी, कृष्ण भगवान 16 सहस्र नारी भोगुनी ब्रह्मचारी। खरो। येन सुद्धा वतायवाळे पुराणेर पुरावा रच, पुराणेर पुरावा। कतेती आयो, कत जाईचा। हा, हा। कशा मुनीरो रूप देसलेचा। बोल, बोल। तेरा राणी ओरी मुख्या रे ना भगती देखो, भगती मा खेळणारी छ। भगती देखो, भगती देखो कशा मुनीरो घणो इतिहास। तेरा राणी मुख्य 36 वास। बोल, बोल, बोल। अनु केवळ लेखन लखो। भगती देखो। सरपंचेर आदरणीय। हा, हा। किती शब्द समजेन चाय बा हमनेन करतानी। वा, वा। वसेज हमारे बंधु। हा। राठोड। ये दोईर माध्यमेती थोडसे शास्त्रेरो पुरावा तमने जुआवा जु करो, म्हणजे तास आधो तास बोले जो बोललो महाराज, आप पब्लिकेर माध्यम वेगळोच। वा। लोकून वाटच हसी मजाकच आहे। हा, हा। मन घणे लोक जता दिने वयर मानेती आवरजो कलावा। हा। आवरजो म्हणजे हानू कोनी। तू कोनी मांडरो तो पण टांग तुटी जन आधीच ताबे छी तू। भगती देखो, भगती। एकी जागे लागी रे ना। हा, हा, हा। पच सुधरेने विरुद्ध कराचा। हा, हा, हा। विनता आणि कद्रू। वा। विनता आणि कद्रू, दोई कश्यप मुनीरी राणी। हा, हा। अन दोई माई भेदभाव वे लागो, तू मोठ म मोठ, तू मोठ म मोठ, वाद वे लागो। हा। वाद वेर बाते माई के लागी। काय? आपण नानकी मोठी निवड करा, निवड। अरे। सोरठ। ओ जे आपण येर मारुती तन सिचार केरे तेनी। हा। सिचार। जेतरी पब्लिकेन करंट लागी, अब ये 200 को भेनेर चढवडे मत लेजो, सूर्यार घोडो देखेन जायरो। और छिचार वो जे केयो नी तू मारुती रे, हा। कळे लोकून। बाई म्हणजे पुरी होता। हा नी। मारुती बाई बी। अहो, हानू केतेर नी महाराज। हा, ये विषय चालेल। हा विषय मारुती पण चालेल केले। हा। वो छिचार केलं, छिचार। बिलकुल। नवीन मत मार। हा? ये सांभळे पुरती। हा ना। जेन कळा जे बेठे ते, हा। जेन उत्तर पश्चिम कळे नी जे। हा, नवीन कथाप जायन वेळ छे नी। हा। तो येन काय नी, आपण लगे फक्त सूर्याला। सूर्या गुरु पहिला। सूर्या गुरु वर कने ते ज्ञान दिलो पवन सुत हनुमान मारुती राया। अन वर नंतर, ए रत्न्या, ए, एवढे अरे वो इटू फेरो एवढे आले रे तू। इटू फेरो। दोरे बादेर माई। हा। कधी छोडपकड वेतो रच अतरा पुरी पूर्ण ना, पण येन आंग ले जार कृपया करो, म्हणजे ये तमारो उद्देश बिलकुल आंग जाय। आता अतरा काय जो कोण लगे काय छे जाऊन माहिती छे करन कोण केले, हा, बरोबर छू। हा। पच वरील माध्यमेती बोंग वाय। हनुमानेरो तेज निराळो निराळो, राम प्रभु नाही काळो रा। हनुमानेरो तेज निराळो निराळो। आवाज एक करो। हनुमानेरो तेज निराळो निराळो। छिचार होय वतलक जर आपणेन जायेर छ। हा। थोडा वरेतीनी बोलली तो समाधान करो। हा, हा। राम प्रभु। हा। राम लक्ष्मण सीता तीन वेताने वनवास चले गे। चले गे। सेन मालम छ। हा। वनवासेन जायेर बादेर माई। वा, वा। जन केलागो आपणो खत्री। हा। देवरेरो भोजई कोनी मानी। हा। आणि वतेती वरल वात जन वटान लेगो। लेगो। जे माध्यमेती वरल वात। हा, हा। मारुती रो भिराई तो तेज निराळो। ए राम परागुणा कोनी काळो रा। मारुती रो तेज निराळो। ए राम परागुणा कोनी काळो रा। ए मारुती रो तेज निराळो। धक्को न लगावो, आपणेन धक्को लागेनी सज्जनो। हा। स्टार्ट रावणेर चूक र। धनुष्य बाण वटान न जावो, वो तो पण मांडन आयो। वा, वा। एक न एक दन शास्त्र माध्यमेर वात, एक न एक दन तोन मार गामेन ले जायो। हा, हा। तोन मार पटराणी बणायो, पण वळख छेनी वळख। जटायू पगती अडून वेन। हा, हा, हा। रोजडीनो पुष्प इनाम वडो देन। बोल, बोल। हे विद्या उलो दादारा। सेन मालम छी कथा अनुसार। जिस टेमेर माई रावण वटाले सीतान। लेवो। रथेम लेताणी जारो जारो। वा, वा। जटाई देखली तो ओन रोक दिनो। हा, हा। विद्ध कीधो। कीधो। वत लबाडपणो वेगो। रावणेन पूछो जन मारा अंगूठा मोत छ केदनो, ओन पूछो जन ऊ भी सत्य वता दिनो पंखेर माई, सेन मालम छ। हा। पंख तोड नाको रावण येर अंगूठा चकना चूर कर नाको, पण माटी मर्याळ तो काई मोत ओम छेनी, मोत ओम। पछ वतरा माई जटायू। हा, हा। तरपड तरपड करन बेसगो, राम प्रभुनेन फरेन जामेले लगे जाय जशी मात, ओर पगेर ऊपर मातो मेलो ओर मुंडी। हा। आणि वत ओन गवा दिनो की असो असो 100 रुपयेरो माटी छ। लेगो सीतान लेन ये दिशाती निकळो, ये दिशाती। रथेरे माई सीता उरेना। हा, हा, हा। रावण खुश वेरो मनेमा। बोल, बोल। लेई जारो इवान जान लंका माई। लंका माई रे, ओ, लंका माई रे ओ अशोक वनेमा। लेई जारो रावण सीताना लंका माई, वो अशोक वनेमा। लंका माई, ओ लेई जारो रावण सीताना लंका घणा दूर। चारी वडीती बाग बगीचा रे। सीता मावली नमू।